आज के प्रोग्राम में स्वागत है। मोर पतिदेव मोला बिहाव करे अब लगभग 45 बरस हो गए है, अउ मैं कबूल करे बर तैयार हूँ कि ये हमेशा आसान नहीं रहिस। हमन इस सफर में बड़ कुछ सीखे हव। आपके बिहाव में चाहे कतेक समय होए हव, आप जानथव कतेक चुनौतीपूर्ण हो सकथे बिहाव ला मजबूत अउ संतोषजनक बनाए रखना। तेकर सेती आज जिंजर अउ मैं बिहाव के बारे में आपके कुछ सवाल के जवाब देबो। फिर पहली डेव अउ मैं बताल चाहत अपन कुछ व्यक्तिगत अनुभव आप सबो झन ला। जब मैं अपन बिहाव के बारे में सोचथंव कि हमन कोती ले शुरुआत करे रहेन, अउ आज हमन कोती हवन, अउ का हो सकत रहिस यदि हमन कठिन परिस्थिति में त्याग करे रहितेन, यदि हमन गलत दिशा में मुड़ गे होतेन। मैं समझथंव कि आज जे सब वो बात होवत हे, हमर जे सेवकाई हे, जो लोग मन प्रभावित होथे, जे जीवन बदले हे, इनमें से कुछ भी नहीं होते, यदि हमन दोनों हा ओकर संग बने न रहितेन, जे परमेश्वर के हमर बर योजना रिहिस, जे परमेश्वर हमर बर सोचत रिहिस। जब तक ले मैं डेव ले मिले हूँ, मैं नकारात्मक बन चुके रहे हूँ और पूरा तरह ले बेकार रहे हूँ और कोनो डहार ले जिए की कोशिश करत रहे हूँ। अउ डेव, प्रभु भला करे, एक ठन शक्तिशाली मसीही रिहिस, जीवन भर मसीही रिहिस। ओहा प्रार्थना करिस, परमेश्वर ओला एक ठन पत्नी देवय, जे ओकर बर सही होय, अउ कोनो अइसने होय, जेला मदद के जरूरत होय। जॉयस ला बाहिर से देखे जातिस, तो अइसे नहीं लगतिस कि वो दुखी हे। बाहिर ले वो बिल्कुल बने दिखत रिहिस, फिर भीतर ओमे हर तरह के समस्या भरे होए रिहिस, जइसे दर्द, कठोरता अउ डर बड़ रिहिस अपन दुख प्रदर्शित करे के। कोनो फिर ओकर दिल दुखाही, अइसे नहीं होही, काबर कि परमेश्वर हमर संग हे। उस समय हमर विवाह के साथ 7 बरस हो गे रिहिस, अउ मैं अलमारी ले कुछ निकालत रहेंव, अउ डेव ला मैं कोनो खरा खुटा बात सुनात रहेंव। ओहा शांत अउ स्थिर आवाज में कहिस, "ते मोला अइसने परिस्थिति में लाए हस, जिहां मैं तोला सहन नहीं कर पात हूं। यदि सबो कुछ अइसे चलत रही, तो मैं सचमुच नहीं जानत हूं कि मैं का करे वाले हूं। मैं नहीं जानत हूं का करहूं।" मैं अपन संबंध के शुरू में ई तरह के बात नहीं कर सकत रहे हूं। यदि मैं ह ऐसे करे होते हूं, तो एकर ले टूट जाना रिहिस। हमर वो अवस्था में आथन, जिहां कुछ काम नहीं कर रहे होते। ये बिल्कुल काम नहीं करथे। परमेश्वर शायद आप ला प्रोत्साहित करथे, वो इंसान ला चुनौती दे बर या ओकर विरोध करे बर सही समय आए पर। अउ देखव, वो पवित्र आत्मा के मार्गदर्शन द्वारा होथे। यदि पवित्र आत्मा ऐसे करथे, जैसे मैं ह जॉयस संग तब करे रहेंव, वो ह जॉयस ला हिला देत रिहिस। ओकर से जॉयस ला सुधि आइस, अउ वो ह कहिस, "हे, मोर कुछ करना जरूरी हे।" मोला एक ठन चुनाव करना रहिस, काबर कि उस समय तक मैं हर बात पर डेव ला दोष देत रहेंव। फिर मैं ओकर आवाज के गंभीरता ला भांप गे रहेंव अउ मैं बदले के निर्णय लेंव अउ परमेश्वर ले मोला बदले के विनती करेंव। बड़ झन बिहाव में समस्या होए पर त्याग करे के निर्णय लेथे। वो चाहथे दूसर बदले, वो नहीं कहे कि परमेश्वर मोला बदलव। अउ ओकर 1 बरस के बाद वो दोबारा मोर करा आइस अउ मोर से पूछिस, "बने, अब ते मोर बारे में कइसने महसूस करथव?" मैं ह ओकर डहार देखेंव अउ केहेंव, "बने, जानथव, जॉयस हमर बिहाव के शुरू के दिन में ज्यादा गुस्सा में आत रहिस, अउ कत्ते घाव 3 सप्ताह तक मोर संग बातचीत नहीं करतिस।" मैं बड़ समय तक ले खुश नहीं रहेंव, अउ मोर पति हर रोज खुश रहतिस, अउ ओकर खुशी से मैं आग बबूला होतेंव। मोर मतलब, वो इंसान दुखी होए म मोर साथ नहीं देत रहिस बिल्कुल भी। ओकर कहना रहिस, "मैं तो आनंद ले वाले हूँ, ते जे चाहत हस सो कर।" कुछ समय बाद प्रभु ह मोला दिखाइस कि ते अपन जीवन के आनंद लेवव। ते ओला खुश नहीं कर सकथव, ते ओला दे सकथव अपन मया। फिर यदि वो मोला कबूल नहीं करतिस अउ ओला स्वीकार नहीं करतिस, ते ओकर मर्जी हे। अउ असल म ओह मोला सिखाइस कि अपन जीवन में आनंद कइसे लेना हे। डेव ला दृढ़ता ले अपन आनंद बनाए रखना है, चाहे जैसे परिस्थिति होए, चाहे मैं जे भी करूं। उ बात झन से एक ठन ई रिहिस, जेकर कारण मोला अपन जीवन म उपलब्धि मिलिस। हर बिहाव म निर्णायक मोड़ आथे, जब लोग मन या त बिहाव ला बर्बाद कर देथे, या पति या पत्नी अपन पल्ला झाड़थे, या अलग हो जाथे, या ओकर संबंध पहिली ले मजबूत बनथे। हमन सबो झन म ताकत होथे अउ सबो झन म कमजोरी होथे। बाइबल हमन ला सिखाथे कि पति अउ पत्नी एक शरीर बनही, अउ मोला विश्वास हे कि ई उ तरह ले एक शरीर बनथे। हमन ला देख लेवव, जॉयस के शक्ति मोर कमजोरी ला भरथे अउ मोर ताकत ओर कमजोरी ला भरथे। ई कबूल करना हे मोर द्वारा ओला वइसने जइसने ऊ हे, ओला कोनो अब नइ बने ल पड़थे। अउ असल म आप कोनो ला उ तरह ले स्वीकार करथव, ओला स्वतंत्रता देथे खेले के। जानथव, जब हमर नवा बिहाव होए रिहिस, हमन दू नौजवान इंसान रहेन, जेला बिल्कुल ही पता नहीं रिहिस कि परमेश्वर हमर जीवन म का करे वाले रिहिस। अउ ई वो परमेश्वर के वचन के बारे म गवाही हे, वो रूपांतरण जे हो सकथे। यदि कोनो इंसान परमेश्वर के वचन ला ग्रहण करही, ओकर संबंध बने रही। जिनचे डेव अउ मैं बड़ कुछ सहन करे हवन अपन जीवन में, फिर जैसे डेव ह कहिस कि मोला बड़ खुशी है कि हमन हिम्मत ना हारेन। मैं सोचथंव कि आज देखे वाले लोग मन में से कतेक ही बखत त्याग करे के कगार ऊपर होही। अउ मैं सचमुच पूछे ल चाहत हों, यदि ऐसे है, त परमेश्वर करा जावव। आप शायद पहिली ले घलोक कतेक घांव गेन होहू अउ आश्वस्त करव कि ऊ आप ला त्यागे बर कहिथे। ये ऐसे काम नहीं है जे आप ला तत्काल आराम पाए बर करे ल चाहत हों। जानथव, यदि डेव ह मोर ले हिम्मत हार गे होतिस, त मैं नहीं जानथंव मैं आज का कर रहे होतेंव। यकीनन मैं ये नहीं कर सकथंव। हाँ, तेकर सेती मैं एहसानमंद हंव। ओ सचमुच बने हे सुनना एकर बारे म आप दोनों के दृष्टिकोण, काबर कि हमेशा हर बात में कुछ पहलू होथे। हाँ, बिल्कुल सच हे। अब ई सुनना कि परमेश्वर कैसे आपके जीवन में काम करथे और परमेश्वर कैसे डेव के जीवन में काम करथे और ई आपके डेव ला सुधारे बर और डेव ला आप ला सुधारे बर प्रार्थना करना नहीं है, बल्कि वो करना है जे परमेश्वर हर जन ला करे ल कहथे। बिल्कुल, बिल्कुल, वही समझ सकथंव एकर बड़े हिस्सा है। हमर करा बड़ झने के बिहाव ले संबंधित सवाल है। मैं जानथंव कि आप मन बड़ बुद्धिमानी है और आप बड़ झन के मदद कर सकथव। असल म मोला खुद ला ही सवाल पूछे के जरूरत नहीं है। मैं आपसे अपन 25 बरस के बिहाव वाले जिंदगी ले संबंधित सवाल पूछ सकथंव। फिर मैं एकर संगे टिके रहूं। ई सचमुच कुछु बने सवाल है। ई वाले है रिचर्ड वर्जीनिया ले और लिखे है, मोर बिहाव म बड़ भावनात्मक दूरी है। आजकल ही मैं ह अपन पति ला बड़ कुछु कहे हवव। ई बहस के कारण या मैं शर्मिंदा हवव, मैं ह अपन पति ले बड़ कुछु नई कहे हवव। ई कतेक बहस और एकर कारण होए वाले हताशा के कारण। मैं कइसने बात करों, काबर कि मोला चुप कराए और अयोग्य समझे गिस। जब भी हमन कोनो से मया करथन, हमन ला दिल दुखाए जाए के खतरा उठाए ल पड़थे। मोला सुरता, जब परमेश्वर मोला प्रोत्साहित करत रहिस डेव ऊपर विश्वास करे बर, तब मैं परमेश्वर से कहत हूँ, आप मोला कइसने कह सकथव कोनो पुरुष ऊपर विश्वास करे बर, कतको पुरुष मन द्वारा दुखी करे जाए के बाद? वो कहिस, मैं तोला ओकर ऊपर विश्वास करे बर नहीं कहथंव, बल्कि मोर ऊपर विश्वास करे बर कहथंव। ओकर संग मैं वचन नहीं दे सकथंव, चाहे वो जे भी होए, ओला आइंदा कभी दुख नहीं होही। अउ मोर विचार ले सबले बने राय जे आज हमन शायद ई बड़ अकन सवाल के देखे, उ हे जे अभीचे मैं अउ डेव बतात रहेन उ नानकुन से गवाही में कि हमेशा दूसर इंसान ला सुधारे के कोशिश झन करो, बल्कि ओकर बर प्रार्थना करो, परमेश्वर संग काम करे बर ध्यान लगावो, अपन जीवन के समस्या संग निपटे बर। आप ला हैरानी होही कि कइसे जब आप उ करहू त ई परमेश्वर ला मुक्त करही असल म करे ल शुरू करे बर। उ दूसर इंसान ला जीवन म हमन लगभग हमेशा केवल ई देखथे कि उ दूसर इंसान के का गलती है अउ अपन गलती ला नहीं देखथे। मैं निश्चित तौर ऊपर नहीं जानथंव ओला संपर्क करे म कठिनाई काबर होवत हे अउ परमेश्वर ह बड़ समय बाद मोला देखाइस कि मोर म बचपन ले ठुकराए जाए के भावना भर गे रिहिस, अउ जब भी डेव अउ मोर राय ले सहमत नहीं होत रिहिस, मैं एला अपन ला ठुकराए जाना समझत रहेंव। ओला महसूस होइस कि यदि ऊ मोर ले सहमत नहीं होतिस, त मैं चालाकी ले ओकर ऊपर नियंत्रण करत रहेंव। तेकर सेती हमन ला कतेक घांव जड़ तक जाय ल होथे, मतलब ई बात के असली जड़ कि आप ला बातचीत करे में कठिनाई काबर होथे, समय सही ना होए, अइसने बड़े बात है। हो, फिर आप और डेव एक संग कतेक हास्यजनक हवव। मोर मतलब आपके संग रहिना अइसन है जैसे कोनो ओ, फिर वो हमेशा हास्यजनक नहीं रहिस। मैं भी घलोक यही कहे वाले रहेंव। वो आशा वो परमेश्वर के जेकरे हे, आपके बिहाव म वो प्रोत्साहन दे सकथे। बड़ झन ला ऐसे बड़ अकन विवाहित जोड़ा मन हे, ऐसे लोग मन जेकर हमन प्रशंसक हवन, जेकर हमन सम्मान करथन और हमन ला ओकर करा जाके ई पूछे ले चाही कि हमन ला का करेन चाही, हमन एला कैसने सफल बनाना चाही। ओला प्रॉब्लम के ई सवाल मयारू हे। ओहा पूछे हे, मोर पति जल्दी रिटायर होए वाला हे और मैं बड़ भयभीत हवव। मैं कहत हूँ, अब्बड़ कन प्रार्थना संग। ओमन ला एक संबंध के निर्माण असल म ओकर बर बने नहीं होही। सप्ताह के हर दिन 24 घंटा संग रहिना। डेव अउ मैं एक संग काम करथन अउ बड़ बरस तक ले करत आए हवन, अउ तेकर सेती हमन हमेशा एक संग यात्रा करथन, अउ ई वजह ले हमन उद्देश्यपूर्वक कुछु दूसर काम करथन, जे दौरान हमन अकेला समय गुजारथन। घर म कतेक घांव मैं एक ठन छोटे से यात्रा बर जात हौं, 8-9 दिन बर। बिल्कुल अकेला मैं ज्यादातर ए करथौं, अध्ययन म या प्रार्थना करना या कोनो किताब लिखे बर। फेर ऊ मोला ये करे के स्वतंत्रता देथे, ऊ अपन मितान संग गोल्फ खेलने बर शहर ले बाहर जाथे। तेकर सेती विशेष रूप ले यदि आप ह एक बड़ कम समय बिताए हव, मोर राय ले धीरे-धीरे समय बढ़ाव। हाँ, आप ला एकर समझना ई है, एक ठन नवा मोड़ है, ओकर बर प्रार्थना करो। झन मानो कि आप मितान बन के नहीं रह सकथो या आप ला समस्या होही, काबर कि यदि आप डरथो, डर्रात-डर्रात ऊ करहू, त शत्रु बर एक ठन द्वार खोलही। फिर यदि आप विश्वास ले करहू परमेश्वर ऊपर, तब आप एक संग काम करे ल सीख सकथो, एक दूजे के आनंद ले ल सीख सकथो। बिल्कुल, ऊ शायद एक नवा उत्साहजनक वाले जीवन में प्रवेश करथे। बिल्कुल सच है, ओकर, हाँ। रद्दा में शायद कुछ रुकावट हाँ, मैं मानथों, मैं मानथों। बने त ई सवाल आए हे शिकागो से, इलिनॉइस ले, यदि आप विवाहित हवो और आपके संगी के उद्धार नहीं होए हे और ओमन हमेशा चाहथे कि आप ऐसे काम करो जेकर से मसीह जैसे बर्ताव प्रदर्शित नहीं होथे, मैं नहीं कह सकतों कि ओला बिहाव में टिके रहना चाहिए या नहीं, फिर मैं ई कहे वाले हूँ, बाइबल के अनुसार हमन ला अपन पति मन के सामने ऐसे समर्पण करे चाहिए जैसे योग्य होए प्रभु के दृष्टि में, जैसे ऊ सही होए प्रभु के दृष्टि में। तेकर सेती आप कभू भी कोनो ला अपन ला पाप करे बर बाध्य करे झन देवव। परमेश्वर के इच्छा हमेशा आपके जीवन में पहली होए ल चाही। मोर विचार ले आप ला दृढ़ बनना चाही अउ कहना चाही, "मैं नहीं करे वाले हूँ, मोला विश्वास नहीं कि सही है अउ मैं ऐसे नहीं करहूँ।" अउ यदि ऊ दूसर इंसान फेर शांतिपूर्ण नहीं रहिथे अउ कुछ करे के निर्णय लेथे बिहाव म टिके रहे के बजाय, तब ई ओकर इच्छा है। फिर मैं टिके रहे के कोशिश करहूँ अउ ओला एक ठन उदाहरण के तौर ऊपर इस्तेमाल करहूँ, इंसान ला गवाही दे के कि आप जानथो, मोला आपसे मया है, मैं चाहत हूँ हमन मया ले रहन, मैं चाहत हूँ संबंध होए, फिर मैं परमेश्वर के विरुद्ध नहीं जा सकथों आप ला खुश करे बर। मैं बिल्कुल नहीं करहूँ। हाँ। वाह, बने परामर्श। देखत रहो, हमन लौट के आबो, आप एक ठन जोड़े के प्रोत्साहित करे वाले कहानी सुनहू, जेमन सोचे रहिस ओकर संबंध बर कोनो आशा नहीं है। स्वागत है। हमन सबो झन ला समय-समय पर अपन विवाह में समस्या के तजुर्बा होथे, फेर विश्वासघात सबले गहरा जख्म मन में से एक है अउ बड़ विवाह के टूटे के कारण है। एक ऐसे जोड़े के कहानी है, जेहा परमेश्वर के मदद ले निराशाजनक दिखे वाली परिस्थितियों पर विजय पाए रहिस। मैं खुश नहीं रहेंव बिहाव ले। इ त स्पष्ट है कि कोनो समस्या रहिस, वरना ऐसे कुछु कभो न होय होतिस। फेर उ समय में घलोक कारण नहीं खोजत रहेंव। तेकर सेती मोला सचमुच धक्का लगिस कि सगो सचमुच आत रहिस अउ ओहा कोनो दूसर बर मैं ओकर ऊपर विश्वास नहीं करेल चाहत रहेंव। फेर कुछु ऐसे बात रिहिस, मोर मतलब, उ कुछु काम करेल जात रिहिस, अउ हमेशा उंचे होत रिहिस। तेकर सेती मोला कुछु शक महसूस होत रिहिस। फिर भी मैं नहीं समझत रहेंव कि मोला ओकर ऊपर विश्वास करेल चाही। जब डेबी ह स्कॉट ला मया संबंध के बारे म बताइस, त उ बड़ दुखी हो गिस। फिर ओह अपन घर ला छोड़े में इनकार करिस। ओमन एक संग रहत रिहिस। फिर आगू 7 बरस तक ले ओमन अलग-अलग जीवन बिताइस। हमन न अलग होएन अउ न तलाक लीन, काबर कि ओकर समय हमर लइका बड़ छोट रिहिस। ट्रेवर सबसे महत्वपूर्ण रिहिस। मैं ओला कभू नहीं मिले ल चाहत रहेंव। अउ मोर सबसे महत्वपूर्ण उद्देश्य ई रिहिस कि मैं केवल ददा नहीं बनहूं। सो हमन अंत म आपसी भागीदारी कर लीन। हमन दूनों काम करतेन। घर चलाए म हमन दूनों के योगदान रिहिस अउ ओकर संग घलोक हमन दूनों झन अपन लइका के देखभाल करत रहेन। हमन ऊ काम करत रहेन जे एक ठन परिवार करथे। उ 7 बरस के दौरान उ मया संबंध जारी रिहिस, ओकर बाद बदल गिस। डेबी के तीन ठन सबले नजदीकी सहेली मन के जीवन ला दुखदाई घटना ला प्रभावित करिस। ई ओला अपन जीवन के मूल्यांकन करे बर प्रोत्साहित करिस। ओहा अपन मया संबंध ला तोड़िस और हाथ बढ़ाए के फैसला करिस। मैं अभी भी एमे बदलाव ला सकत हूँ ताकि हमर परिवार अलग-अलग हमेशा न रहव। मैं कोशिश करत हूँ। जब डेबी ह मोर से कहिस कि वो हमर बिहाव ला सफल बनाए के कोशिश करे ल चाहत रहिस, मोर पहली प्रतिक्रिया ई रहिस कि ओ बनिस, ते जरूर मजाक करथस। उस समय के दौरान स्थिति बड़ खराब रहिस। मैं एक कुछु कि वो बड़ यातनापूर्ण रहिस। मैं अपन पति के वो रूप देखेंव, जे मैं ह तब भी घलोक नहीं देखे रहेंव, जब मोर मयारू संबंध रहिस। मोर म सचमुच बड़ नाराजगी रहिस। अउ मोला केवल ई विचार आवत हे कि ई शायद मोला दोबारा तेकर सेती आशा देवात हे, ताकि मोला दोबारा निराश कर सके। डेबी के ओला ई बताए के कुछ समय बाद कि वो ओकर बिहाव ला सफल बनाए ल चाहत हव, स्कॉट ना घलोक ओकर द्वारा दर्द के बदला ले बर कोनो दूसर ले संबंध बनाए। हव, मैं ह बिल्कुल ऊ करे रहेंव, चाहे ऊ करंव, देखंव। मैं इहिंचे बइठ के कह सकथंव कि चाहे वो सही रिहिस या गलत, ऊपर गलत रिहिस। शत्रुता और ठुकराव जाए के भावना अतना बढ़ गे रिहिस कि डेबी एक वकील ले मिले ल गिस। ई दौरान ओकर एक ठन नवा किताब बनिस, जे एक ठन मसीही रिहिस। ओहा डेबी ला अपन बिहाव बर लड़े बर प्रोत्साहित करेव। मोर सहेली कहिस, "परमेश्वर नहीं चाहते कि तुमन ई करो। वो बिहाव के पक्ष में है। यदि ते बिहाव में बने रहू, वो तोर मदद करही।" और मैं असल म परमेश्वर ला जानत रहेव, ओकर ऊपर विश्वास करत रहेव। फेर मैं ओकर संग व्यक्तिगत संबंध ला नहीं जानत रहेव। मैं नहीं जानत रहेव कि ओमे से हर रोज संबंध स्थापित कर सकत रहेव। तब मैं एक पादरी ले मिले रहेव और ओहा मोर ले कहिस, "ई जरूरी नहीं है कि तू तोर पति घलोक एमे तोर संग सहमत होई। ते अउ परमेश्वर ई बिहाव ला बचा सकते।" सो ओहा मोला आशा दीस। तेकर सेती ओहा मोला सिखायल शुरू करिस कि परमेश्वर ह कुछु वादे करे हे। जब मैं ई सुनेव, ई मोर बर जीवन बदले वाले रिहिस। मैं सोचेव, ओहा वादे करिस, मैं ऊ पा सकथंव। ऊ मोर बर हे, तेकर सेती मैं लागू करे लगेंव परमेश्वर के वचन ला हर परिस्थिति मा। डेबी चाहे ओ बखत नइ जानत रिहिस, फेर ओहा ओ स्कॉट के चंगाई करिस अउ क्षमा करे के सफर शुरू कर दे रिहिस, जेला पूरा करे मा 2.5 बरस लगे रिहिस। ऊ हर दिन करे वाली क्रिया रिहिस, जिहां ओ स्कॉट के शत्रुता के सामना करत रिहिस, खूब सारा दया संग। ओह बड़ बने बर्ताव कर रिहिस, जेहा मोर ऊपर गहरा असर करिस। मेंह सोचेंव, काबर नहीं मैं भी घलो कोशिश करंव। 7 बरस हो गे हे, हमन अलग होएन, अउ एक ठन बरस ले पर बन गे हे। 2009 म ओहा अपन बिहाव के कसम दोहराइस, ओही दिन जब ओकर बिहाव के 20वीं वर्षगांठ रहिस। और ई घाव जब हमन बिहाव करेन, हमन ई सीखेन परमेश्वर ला पहिली स्थान देना है और अपन ले पहिली दूसर के बारे म सोचना है। फिर क्षमा के एक अंतिम काम रहिस, जेला अभी भी करे के जरूरत रहिस। मैं टीवी ऊपर एकर से माफी मांगे वाले हवंव। मेंह शायद कबो माफी नहीं मांगे रहेंव ओ काम बर जे मेंह करेंव। जैसे मोर मया संबंध में, एकर से क्षमा मांगे वाले हवंव। अउ मैं चाहथंव, ये जानथंव कि मैं शर्मिंदा हवंव कि मोला कमजोर नहीं होए चाहे रहिस, मोर म ज्यादा मर्दानगी होए चाहे रहिस, अउ मोला वो काम करे चाहे रहिस जे मोर पर करना जरूरी रहिस, हमन ला संग रखे बर। तेकर सेती डेबी, मोला क्षमा करो। ओ विस्मयकारी रहिस। परमेश्वर हर चीज द्वारा बने करथे, हर चीज द्वारा। तेकर सेती हमर द्वारा करिस हर गलत फैसला, चाहे अपन जीवन भर के ऊ करे हवो, परमेश्वर फेर भी ओला पलट सकथे और ओकर द्वारा बने सकथे। और कभू भी बड़ देर नहीं होए होतिस क्षमा मांगे बर और ओला कबूल करे बर। वाह। वाह, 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 ये बड़ प्रभावित करे वाले गवाही रहिस। ऊ विस्मयकारी होथे, जे होथे जब लोग मन ह तैयार होथे कहे बर कि मोला माफ कर, और तैयार होथन अपन जिम्मेदारी ला स्वीकार करे बर। हमन बड़ माहिर होथन हमेशा दूसर इंसान ऊपर हर बात के दोष थोपे के अउ खुद ला हमेशा सही दिखाए के। वो बात मन में से एक जेहा डेव अउ मोर उ बरस म मदद करे रिहिस, ई रिहिस कि बड़ बरस बीत जाए के बाद हमन आखिरकार उ मोड़ ऊपर आइस, जिहां हमन ए कहे बर तैयार रहेन कि हमन सोचथन कि हमन सही हवन, फेर हमन शायद गलत हवन। जब हमन परमेश्वर ले कम से कम अतेक पूछे बर तैयार होइस कि वो हमन ला दिखाइस कि का गलती है हमर। सो असल में कहत रिहिस, जरूर कोनो अइसने बात रिहिस, जेमे से एक पति होए के नाते जिम्मेदारी नहीं लेत रिहिस, जेमन शायद ओमे कुछ समस्या पैदा करे म मदद करे रिहिस, जे हमन दोनों में रहे। जब हमन सबो झन ई कहे के लायक होतन, मैं शर्मिंदा हवंव, काबर मोला क्षमा करहू, ऐसे बात बढ़ल सकथे, जे लगथे बड़ निराशाजनक, जेकर बारे म परमेश्वर कुछु न कुछु कर सकथे, कोनो भी परिस्थिति में। मैं एक दिन पढ़त रहेंव अपन कुछ नोट्स, अपन एक पुराना शिक्षा में से, अउ मैं ह ओमे लिखे रहेंव, क्षमादान ले हर चंगाई शुरू होथे। मैं ह सोचेंव कि ए बिल्कुल सच है परमेश्वर। वो शुरुआत होथे परमेश्वर के क्षमा स्वीकार करे ल शुरू होथे हमर चंगाई के अउ हमर बीच में, अउ दूसर लोग मन ला क्षमा करना अउ कबूल करना ओकर से क्षमा। यदि ऊ आपसे क्षमा मांगे त क्षमा करो, फिर चंगाई के शुरुआत होथे भाई। हाँ जी, हमन एक सवाल के बारे म चर्चा करे रिहिस और मोर विचार ले ओकर बर ई उत्तर घलोक ठीक रही, काबर कि अक्सर हमन समझत नहीं कि कइसे जाने सबले बने तरीका का है आपन संबंध म कठिन बात म निपटे से। ओहा पूछिस, बड़ पहिली में ई निर्णय लेव कि मैं अनबन ले मुक्त घर चाहत हंव, तेकर सेती मैं अपन पति संग वइसे बर्ताव करे लगेंव, जेला मैं समर्पण समझत रहेंव। मोर पति बिल्कुल झिकझिक नइ करत रिहिस, जब मोर आलोचना के मौका मिलतिस। फेर मैं ज्यादातर जवाब नइ दे रहेंव, काबर कि मैं विनम्र बने के कोशिश करत रहेंव। फेर निश्चित रूप से नइ जानत रहेंव कि मैं विनम्रता के प्रदर्शन करत रहेंव, जे जॉयस के अनुसार शक्ति हे, जे नियंत्रण का तुमन ला सुरता हे डेव के गवाही के? मोला आशा हे, ये सवाल भेजे वाले महिला ह प्रोग्राम के पहली हिस्सा देखे होही, जिहां डेव ह कहे रिहिस कि एक समय आइस जब वो पवित्र आत्मा ला जान गिस कि ओला मोर विरोध करना हे। मैं मानथों कि हमर जीवन में मौका होथे जब विरोध करे ल सही नहीं होथे, काबर कि दूसर इंसान शायद ओकर बर तैयार नहीं होथे। फेर एक समय आथे जब परमेश्वर चाहथे कि आप विरोध करो, फेर उ करे के एक सही समय होथे, काबर कि तभी उ सर्वोत्तम होथे, न केवल आप बर बल्कि दूसर इंसान बर घलोक। हाँ, बिना नाराज नहीं, बिना नाराज होए। फेर देखो, असल में कोनो ला करे देवो अपन अपमान अउ बुरे बर्ताव बड़ लंबा समय तक उ ओमे योगदान दे के जरिया हे। अउ ओकर से ओला मदद नहीं मिलथे। मोर विचार ले उ अनबन ले टूट रह सकथे, उ कर सकथे जे डेव ह करत रिहिस, उ शांत रहतिस, उ खुश रहतिस। फेर जब ओहा मोर विरोध करेल शुरू करिस, ओहा मोर विरोध करेल जारी रखिस, अउ ई मोर शरीर बर बड़ कठिन रहिस। जिहाँ तक कोनो संग बातचीत करे के बात हे, मैं हे परामर्श दुहूँ कि यदि ओला महसूस होथे कि विरोध करे के समय हे, त बइठ के पति ला कहो, "मोला आपसे कोनो विषय ऊपर बात करना हे, मैं अतका बरस तक के करे हूँ, अउ तेकर सेती काबर के मैं अपन घर ले कलह ला दूर रखे ल चाहत रहेंव, पर अब मैं समझे हूँ कि मैं ह हमन दुनों मन में से कोनो के मदद नहीं करे हूँ। मैं हमेशा छोट महसूस करात हूँ, मोर कदर नहीं रिहिस, मैं महत्वहीन महसूस करत हूँ, मोला विश्वास नहीं कि परमेश्वर चाहथे कि मैं ये सब सहन करते रहूँ। तेकर सेती मैं आइंदा ही करहूँ, मैं आप ला बताहूँ जब आप मोला वैसे महसूस करवाहू। आशा करथों कि आप मोला अतका मया करथो कि बदले बर तैयार हो।" अउ ओकर बाद ओला बड़ अहमियत झन देवा, आगू बढ़ो, खुश रहो, अउ इंसान ले वइसनेच बर्ताव करो। जानथो, डेव हमेशा कहिथे, अउ मोला ये बने लागथे, जब कोनो के विरोध करो, आप ला हमेशा ओला देल चाही थोड़किन समय, ताकि ओकर शरीर शांत हो जाए। अउ उ समय आप ला बहस नहीं करेल चाही, काबर कि यदि कोनो पहिली ले ओकर बारे में परेशान होथे, आप ह ओकर से कहे हे, बहस करे से बात बिगड़ जाही। बने होही आप कहू, "देखो, मैं उ कह दे हूँ जे मोला कहना चाही रिहिस, मोला दुख हे, आप परेशान हो। यकीनन अब आप कुछ समय एकर बारे में सोचहू, तब आप मोर स्थिति ला आराम से बिल्कुल समझ जाहू।" वो महान शिक्षा मन में से एक कौन हे जे आप दर्शक मन ला बतायल चाहू? मोला यकीन हे, सबले महान बात जे मैं ह सीखे हूँ, जेकर से लोग मन ला मदद मिले अपन बिहाव में, एक दू ठन बात बतायल चाहत हूँ। एक बात, आप सचमुच सम्मान करेल चाही उ इंसान ला जो आपके पति या पत्नी हे। आसान होथे निरादर भरे, चिड़चिड़ा, बदमिजाज, असहनशील रुख रखे हव उ लोग मन के प्रति जेकर संग अपन घर में रहिथव। मोला सुरता हे, परमेश्वर एक घाव मोर दिल में कहे रहिस, "यदि ते अपन पति के अतका सम्मान करहू, जतेक अपन पास्टर के करथव, तोर वैवाहिक संबंध पहिली ले बने होही।" ई ओ समय के बात हे, जब मैं सीखत रहेंव, बढ़त रहेंव। यदि मोला केवल एक ठन बात कहना हे, जैसे कि तेह पूछे हवस, एक ठन बात, मैं ई मैं आप ला दू कह देथव। कि हमन ला लोग मन ला वैसे कबूल करना सीखना हे, जैसे ओमन होथे। हमन ला उ बनाए के कोशिश नइ करना हे, जे उ नइ जानथे कैसे बनना हे। जानथो, मोला डेव ले कहिना सुरता हे, कतेक बने होतिस यदि ते ज्यादा आक्रामक होतेस त। उ मोर डहर देख के कहिस, "ते खैर मनावा, मैं नइ हों, काबर कि यदि मैं होते त सरते तू नइ कर रहे होते जो करथो।" मैं सोचे, बिल्कुल सही हे, परमेश्वर ह मोला दे हे परिपूर्ण पुरुष ओकर बर जे करे बर ओहा मोला बलाए। अउ डेव घलोक दब्बू नइ हे, बल्कि उ प्रसन्न चित्त हे। मोर मतलब, उ मर्द में मर्द हे, मोला उ करे दे बर जे मैं करथो, ओकर होना जरूरी हे। एक ठन असली मर्द ऊपर ओकर व्यक्तित्व अतेक आक्रामक नइ हे, जतेक कि मोर हे, अउ यदि उ होतिस, तब उ खुश रह नइ सकतिस, उ भूमिका निभात होए जे उ निभावत हे। तेकर सेती उ खुश हे, मैं खुश हूँ। हमन एक दूसर ले मया करथन, डेव अउ मोर बने संबंध हे, हमन एक संग आनंद उठात हन। बड़ बात जेकर बर हमन झगड़त रहेन, अब हमन ला हास्यास्पद लगथे। आप ला देख के हैरानी होही, कइसने होथे यदि आप हिम्मत नइ हारथो। यदि आप ई मोड़ ऊपर आथो, कहिथो, "परमेश्वर, हमन ला मिलाए हे, काबर कि तोर करा कुछु हे जेकर मोला जरूरत हे, और मोर करा कुछु हे जेकर तुमन ला। मैं आप ला अपन जैसे बनाए के कोशिश नइ करहूँ, और ना आप मोला अपन जैसे बनाए के कोशिश करो। मोला लोग मन ला वैसे स्वीकार करे के अनुग्रह देवा, जैसे वो हे।" मोर मतलब पाप पूर्ण बर्ताव स्वीकार करना नइ हे, मोर मतलब बुनियादी स्वभाव जो काकरो होथे। मान ले, यदि कोनो बड़ बात नहीं करथे, आप ला ओला ज्यादा बातूनी नहीं बनाना। यदि कोनो बड़ बातूनी है, ओला शांत नहीं करवाना चाहू। सो कुछ ऐसे बात होथे, जेला आप ला स्वीकार करे ल होथे, जे मोर विचार ले पहली बड़े कदम है। कतेक घाव कठिन होथे, मैं लोग मन ला ये कहल महसूस कर सकथों, देखो, मैं स्वीकार नहीं कर सकथों, ये कबूल नहीं कर सकथों। फिर आप ला ये करे ल होही, यदि आप अपन संबंध में चंगियाई चाहत हो। परमेश्वर सचमुच शुरू करे वाले हे कुछु लोग मन ले ऊपर काम करना, ओकर द्वारा जेकर बारे में आज हमन बात करत रहेन। कोन ला पता है, हमन शायद कुछ संबंध ला सचमुच बदलत देखें। त्याग करे ल बड़ा आसान होथे, कोनो भी घलोक कर सकथे। आप ला अपन जीवन में परमेश्वर के शक्ति के आवश्यकता नहीं होथे वो करे बर। तेकर सेती मैं प्रोत्साहित करथों कि हिम्मत झन हारो, परमेश्वर ला अपन एक चमत्कार करे देव। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।